हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। देवी देवताओं की जय, साजा पावन धाम की जय, पावन धाम साजा के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो, थोड़ा लेवल बढ़ाए रहे। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। शारदा भवानी माँ, लागा तोर पइया वो। शारदा भवानी माँ, लागा तोर पइया वो। प्रेम से बोल शारदा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पावन धाम साजा में सुंदर भगवत कथा का आयोजन, वर्मा परिवार द्वारा सुंदर भगवत कथा का आयोजन है। श्रीमान राजेश वर्मा जी, वासु वर्मा समस्त परिवार की ओर से भगवत कथा का आयोजन, तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। सब लोग बोलना है दाई दादा, जोरदार। मन आनंद हो जाए, नहीं आए तो जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। वही तो नारी मन बर पति देवता है। तुमन बन जाओ गौरी, मन बन के गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। तो चलो ताली बजा के नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम। हाथ ऐसे पकड़ना नहीं है, बजाना है अउ ओंठ चट के तेल उलाना है। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना है। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया, कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश में डोंगरी बना के शंकर जी बैठ गे अउ ऊंचे माला जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैती मालू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। भगवान के नाम जाप करे लग गे। पार्वती नावा नेवा नी नाने, एती देख रहे हो, त समझबे कथा ला। अंते ल देखथस। ध्यान कथा म राखो दाई हो, मन ह भगवान के कथा म लगे, अंते नी। त पार्वती नावा नेवा नी नाने रहा शंकर जी। न हाथ के पानी नी पीस, न ओकर संग गोठियाई पत रहिस नी गा। हाँ, अब पति गोठियाई नी पत रही, मत जलाना बाबू। हाँ, इला मत जला, कोन जला रहा है? हाँ, हाँ, बोला हेर दे। आई नहीं। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करे ते काबर शादी करके नाने? एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे हो, कतक दिन बीत गे दादा। अच्छा, 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। बड़ा दुख होगे भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करे ते काबर शादी करके नाने? एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे हो, 10 साल बीत गे। अब 10 साल में पति नहीं गोठियाही, त नारी जीवन बिता सकथे? तुमन रहू का? ददा मन नहीं गोठियाही त, अब मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे? ददा मन नहीं गोठियाही त जीवन बिता सकबे? एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो छोकरी पल्ला भाग गे। एर्री म कोई फोसको तोरा संग कतको गए। अई कइसे आगे बेटी? त तुम हम मुड़ी डार रहो, कोदा बने दिया। हम नौ बना डार बोल गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न कोनो पुरुष नहीं तियागे सके, मनपसंद से नारी नाने, अउ प्रेमे नहीं करबे, काबर बर बिहाव कर। कइसे? वो कलेक्टर होय के एक महीना छुट्टी लिख दी, तुरंत शादी होय, थोरे ड्यूटी चल देंगे कहे। भले ओकर नौकरी छूट जाए, लेकिन नारी झन छूटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन शिव जी परम बैरागी, आज तक ओकर असन कोई बैरागी नहीं होय। अउ गिरस्ती म कदम राख दिस ना, त आज तक शिव जी सही कोई गिरस्ती पैदा नहीं होय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। रोज माला जाप करत हे शिव जी, रोज पूजा करे लगे पार्वती, त दू ठन चीज देख डारिस शिव जी का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे, आई संसार में न गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे, चाहती ते धतुरा फूल न पहिर लेते, ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी करके नाने हे ते नारी संग गोठियात नहीं, अउ घर वाला तरवा दूसरा मई लोगन चघ गे, उसने देखते सही दे, तुमन सहू का? अभी कथा सुने लगा, अब तुंहर घर के ददा मन दूसरा मई लोगन ले स्कूटी में घुमाही, अभी कइसे सीट ले कर दे? वो देख डारही नहीं तो ओकर भादो उजार कर दी। मैं बइठार के लेके तो तोर जांगर नहीं चले। कइसे? कते दुख ही बइठार के नाने। अरे वो तो काका के बेटी हो, कथा सुने बर आई, हम का जानत हे। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका होगे, पार्वती कहे लगे, कब आँखी उघारे? तेला पूछव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में शंका हे कि शिव जी पूजा करत करत शिव जी के नेत्र खुल गे। तपस्या जागे त शिव जी कहे लगे, शिव जी कथे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ तोर अघवा कुकी के रहिते हमला का शादी करे रहिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन हे वो मई लोगन तेला बता। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे, बता। तब तो कहे लग गे, इही पूछने भाई तोला शंका होथे, एकर करेजा म तो आगी बरत रहा। शिव जी किहिस हे तब पार्वती कहे लगे, कस ओ बहिनी, तोर बइठना के रहिते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत होते। कोन होते हे वो? ई तो जटा म बइठे ते कोन हे दादा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ते मई लोगन कोन हे? जगत पावनी गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कोन हरस किहिस नहीं, तब कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नी, एकर करेजा तो आगी बरत रहा, घुसिया गे पार्वती। ये गंगा, वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे, तेला फोड़थे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। अउ दाई मन 17 घांव झगरा हो, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलो जानथे, अब फूटना हे नहीं कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।